बाबा गे रहेन, ओकर बाद अपन छत्तीसगढ़ तेनू घाट और तेनू डैम के आसपास फिर आए हैं। तो ओकर बाद फिर अगला जो वीडियो है, यहाँ पर अपन दोस्त यारी के साथ में फिर आए हैं। तो फिर यहाँ के जो प्रदर्शन और जो यहाँ के कलाकारी है, फिर दिखाते हैं। तो चलिए, मैं जस्ट बैक कैमरा के अपन जो यहाँ पे ना, पूरा जो वहाँ पे जिस दिन हम लोग आए थे, उस दिन पूरा जो गेट नहीं खुला था, वो आज खुला हुआ है। आज दिखा रहा हूँ, तबाही है फुल यार। उस दिन जब हम नहा रहे थे वहाँ जो, फिर मैं आज दिखाता हूँ कि बैक कैमरा जस्ट मेरे सामने ही चल रहा है, वो जितना भी है, आज दिखाता हूँ। इतना खतरनाक और इतना तबाही है, तो आज दिखाने वाला हूँ। मैं जो देख रहा हूँ ना अपना आँखों से, वाकई में कसम से दिखाता हूँ जस्ट बैक कैमरा से। अरे हो दोस्तों, यहाँ जो देख सकते हो, मैं थोड़ा सा जूम करके दिखाता हूँ। यहाँ पर देख सकते हो, उस दिन का जो वीडियो है हमारा पिछला जो है बैकग्राउंड, जो मेरा वीडियो है, मेरा जो ब्लॉग वीडियो है, वहाँ देख सकते हो। अभी जो है देख सकते हो कितना ओवरफ्लो जो मार रहा है, देख कितना दूरी में लेके हमारा चल रहा है। और मेरे साथ जो आए हुए हैं अपन पूरन भाई हैं, अपन मुकेश भाई, अपन दोस्त यार, अपन जितना भी आए हैं अपन साथ में अपन। हाँ, और ये बोल रहे हैं कि देखे आए हैं। हाँ, दिलीप भैया भी हैं और बहुत अच्छा लोकेशन है और बहुत ही बढ़िया यहाँ पर। जो उस दिन जब हम नहाने आए थे तो वो वीडियो आपने देखा होगा, तो फिर नहीं देखे होंगे तो फिर मेरा जो स्टूडियो रूरल जो चैनल है वहाँ पर जाके देख सकते हैं। इतना गजब का जो यहाँ पर अभी जो लोकेशन है और उस दिन जो हम जो वीडियो बनाए थे उसमें इतना ज़्यादा गेट नहीं खुला था और आज के डेट में पूरा जो, सॉरी, गेट जो खुला है, अभी ज़्यादा खुला है, तो चालू हो गई। ये आप पहले दिन के हमर आई है वीडियो ला देख सकथो, जेमे कि हमन ह नहाए ला आ रहेन। उस दिन इतना पानी नहीं रहिस हे, लेकिन आज जब हमन आ हन तो आज कसम से इतना पानी, इतना पानी है, का बताओ। नहा भी नहीं सकते। आज तो हमर यहाँ पे जो भी है, जो पार्किंग के जो हमर एरिया रहिस हे, आप देख सकथो, ये हमर यहाँ पे हमन पार्किंग करके, गाड़ी करके जो लाइनिंग है, ये जो नहाए बर गे रहेन। अब ये यहाँ से हमन ऊपर चढ़ के आप मन ला पहले के वीडियो दिखा रहेन, लेकिन अब हमन यहाँ ऊपर में ही आज खड़े हन, तो एकर माध्यम से आप ला दिखात हन। अब हम ह नीचे के जो वीडियो है वो 100 से पार हो चुके हैं। और आज के जो है ना, आज पानी बहुत ज्यादा है। आज के जो पानी है बहुत बहुत ज्यादा ही है। तो आज तो हमन तीर में भी नहीं जा सकन, ना तीर में जाके नहीं बता सकन कि किस टाइप के है। इतना आनंद लग रहिस ओ दिन। अगर वहाँ जाबो तो हमन यूट्यूब बनाए के लायक नहीं रहो। आप मन समझ सकथो। और ये हमर आसपास के जो गांव है, बस्ती है, ओहू मन ह कभू कभू संकट में रथे, कभू कभू पूरा फुल नींद भर के नहीं सोए। काहे कब गेट ह खुल जही ते बोहा जाबो का, ऐसे कहिके सोच में रथे ते, तेकर नाम से ना एकर मन नहीं सो सके। तेला आप मन ला दिखात हों। अब अइसन में कोन ह सोई भाई, जब तीर में बांध रही त मान ले फूट गे बांध ह, त बांध फूट गे समझत हस ना, कुछ भी ये फट सकथे। ये जो आप देख रहे हो, चालू करे के बाद तो बोलते हैं। मस्त अइहे लगत हे व्यू हा। एक तरफ से सूर्य, बम लग रहा है। सूर्य, सूर्य जो है ना मस्त सूर्य ढलते हुए और जो पानी में जो दृश्य दिखत हे काफी जबरदस्त। और ये जो हमार जो है हमार शत्रुघ्न कंवर भाई है, जो यूट्यूबर भाई, जो पिछला वीडियो में जो अपन नहीं देख पाए हो, वो इतना बहुत बड़ा ये जो हम, अरे इतना बड़ा यार और समंदर है। काफी बोले तो बहुत बहुत बहुत। जितना तक अपन नजर जात है ना, ओकर बाद हमर टाइट टाइट जो जमीन ना। ये जो पावर प्लांट गेट जो हवे हमर जो बिजली सप्लायर हे, जो हमर आधा से ज़्यादा, माने हमर एरिया ला जो कवर करथे बिजली के माध्यम से, तो ये हा जो कवर करथे ना, यही एक प्लांट हरे जो आप मन ला दिखत होही। कुछ एरिया डूब चुके हैं। एकर कुछ एरिया डूब चुके हे, पानी इतना ज़्यादा आ चुके हे यहाँ पे। और एक तेकर पहाड़ उधर सामने वाला दिखत, दुक्को पहाड़ भी पानी के एरिया में है। हाँ, अब एकर सामने में एक ठो और आप ला पहाड़ दिखत होही छोटे से, ए दे मैं थोड़ा सा जूम कम करके दिखात हूँ। काफी जबरदस्त पहाड़ हे, एला ना लुकू पहाड़ के नाम से जाना जाथे, जेला आप मन देख सकथो। और अच्छा भी हे, लेकिन बहुत बहुत अच्छा हे, लेकिन ये भी डूब सकथे आने वाला समय में। बहुत ज़्यादा पानी हे, बहुत ज़्यादा। और जे दे हमर यूट्यूबर भाई जो हावे दे शत्रुघ्न जी। दो झन अब वो जो नहीं है, लाइनिंग के साथ यहाँ पे खड़े नीचे, तो वो नज़ारा आप लोग छोटे से ही अब हमन हा ओ दिन आप मन ला दू ठन एक दिखा रहेन कपल के, तो आज हमन हा कपल नहीं दिखा के ना, एकर जो संगवारी जो आगू आगू रेंगत नहीं, तेकर कपल भगा गे हे, तेकर नाम से हमन हा आज एके झन में बना हन। अउ काफी जबरदस्त व्यू हे यहाँ के, आप देख सकथो। ये लगिस यहाँ के। यहाँ जो है बहुत बड़े पूरा समुंदर है यार ये। तो आप पूरा व्यू देख सकथो। एक तरह के छोटा सा समुंदर बोल सकथन एला अपन हिसाब से। और ये जो सूर्य ढलते हुए जो शाम है ना, काफी जबरदस्त लगत हे। पता है एमे का है, जो पानी के जो व्यू दिखत हे, काफी जबरदस्त वाला। आप देख ही सकथो, यहाँ सूर्य के जो प्रकाश है, जो पानी में जो पड़त है, काफी इतना खूबसूरत से लगत है नहीं। अब मैं ला आप मन देख सकथो, बता सकथो एकर जो नज़ारा है। और यहाँ पे जो है ना, बहुत बहुत ही अच्छा नज़ारा है। महसूस है, जो प्राकृतिक जो अपन धरोहर है, यहाँ पे जो अपन जो आए के बाद यहाँ पर जो महसूस होथे, वो हम जुबान में बताना ही बहुत दुख और तकलीफ, दुख और तकलीफ दूर हो जाथे पगला। अपन जो महसूस होथे ना, बहुत ही आनंदमय है। यहाँ से जब हम खड़े होके देखत हन, तो हमला पता नहीं चलत है, लेकिन आप मन ला जूम करके दिखात हन एक पहाड़, जो लुकू पहाड़ बोल के बोलथन, वो बहुत महत्वपूर्ण, माने यहाँ के पहाड़ माना जाथे, जेला आदमी मन ह बहुत लोकप्रिय समझथे और कई बार ऐसे घूमे ल भी गे हे, लेकिन वहाँ तो आज तक नहीं गे हन हमन ह। लेकिन आप ला जूम करके मैं दिखा देत हूँ, देख सकथो संगवारी हो, काफी जबरदस्त पहाड़ है वो। वही पहाड़ है। हाँ, जे हा आधा पानी में डूबे हुए है, एक तरह के ना टापू है वो हा, जो पूरा पानी के बीचों बीच बने हुए है। ये वाले पहाड़ है कि ये वाले पहाड़? वो वाला पहाड़ है। ये वाला? हाँ, वो वाला, बड़ा वाला। तो काफी मस्त, मस्त पहाड़ है। इतना बड़ा पहाड़ जो टापू में डूबे हुए का। मैं तो खुद जो ये पहाड़, ये अपन ये जो देख सकथो, जो हमर जो ऊपर बैठे हुए संगवारी मन हे, असकटा गे हे। ई मन हा जाबो कहात हे, तो अब हमन ला जाए ल लगही। अउ जाए ल लगही या नहीं जाबो, त फेर का है नहीं, इकरे मन के हाथ में चाबी वाबी हावे, हमन ला छोड़ के रेंग दी, त फेर दिक्कत हो जाही। अउ मैं ह कुछु नहीं करे हों, फेर हमर भाई साहब ह काबर करत हस, अइसे कहात हे। तो मैं ह तो दिखाते हुए जात हों आप मन ला। ये दे, अब मोबाइल ला धर ले हे थोथना के बीच में। जब तक नजरों में तुम नजरों नहीं मिलाओगे, तब जवान नहीं कहलाओगे। अब ये आप मन ला दिखा सकथो, यहाँ पे हमन जब आए रहेन तो कुछ भी नहीं दिखत रहिसे। अउ अभी जब आ हन ना, तो नज़ारा जो है ना, पहले तो थोड़ा बहुत रहिसे, लेकिन अब जो सुंदरता है ना, पहल अभी जो सुंदरता जो नज़ारा है यही में। अभी जो सुंदरता बढ़िस ना, ओकर सुंदरता बहुत, बहुत ही ज्यादा अद्भुत है। क्वालिटी हमर तो जो एकर जो क्वालिटी जो है ना, बैकग्राउंड के है ना यार, फ्रंट लाइन के अउ ये जो हमर भैया मन हे, जे हा हमर मन बर गुस्सा होत हे, चाचा हे, मोर चाचा हे, भाई साहब हे, भाई हे, इमन हा एकदम ज्यादा गुस्सा हो गए हमर मन बर कि तुमन कैसे करथो ऐसे कहिके। तो हमन कैसे करथन तेला हम ही मन जानत हन, बाकी चाचा अउ इहे मन गुस्सा हो गए। ये दे, बस इही मन हरे, इही मन ह। हाव, हाव। बहुत बढ़िया जगह है भाई। ये दे हमारे एक जन। यहाँ आए ना पहली बार तो हमला, हम कहाँ पहुँच गए। तो बहुत ही अच्छा लगिस हमला। तो जो नज़ारा है, मैं तो पहली बार ही आया हूँ यहाँ पर, छत्तीसगढ़ के निवासी होते हुए भी। यहाँ पर तेनू डैम के जो अनुभव ले हूँ मैं यहाँ पर। तेनू डैम में चाचा है, भाई है, और मुकेश भाई जो हमारे यहाँ पे गाइड है, गाइडेंस लेके आए हैं। वो हमार गाइड एंड इंप्रेशन, माने जो गाइडिंग के जो मैनेजर है। में ही नहीं भी रहते हैं। हाँ। तो ये जो हमारा मुकेश भाई है, वो अपन साथ में लेके आए। तो नीचे में आप लोग साउंड लागे हो। हाँ ना यार, वहाँ नहीं जाएंगे। हाँ, फ्री में जब घूमने को मिल रहा है तो क्या है? और ये जैसे कि बोलते हैं, पतरातू डैम भी है, घुमा सकते हैं। बस। पतरातू डैम घूमने के लिए अपने पास चाचा समय नहीं है। कॉन्टैक्ट कर लेना। यहाँ पे जो भी है लोकेशन, जो अभी है, अपन ये जो है अपन चलो जी भाई। ये जो है हमारा डैम, तेनू डैम से नाम से जो प्रसिद्ध है तेनू डैम, जिसको हम लोग बोकारो स्टील सिटी जिला का एक प्रमुख पर्यटक स्थल के रूप में हम उसको माना जाते हैं। ज़्यादा टाइम के लिए नहीं लें। अरे एक जगह रुक के तब ना भाई। नीचे तरफ कर दो। ये जो हमारा तेनू डैम है, जिसको हम पर्यटक स्थल के नाम से जाना जाते हैं, ये हमारा बोकारो स्टील सिटी प्लांट के अंतर्गत, जिला जो है हमारा बोकारो स्टील सिटी के अंतर्गत पड़ता है, जिसको हम आपको दिखाना चाहते हैं। तो काफ़ी अच्छा है, काफ़ी अच्छा व्यू है। यहाँ पे आप आओ, कभी देखो और इस चीज़ को समझो। यहाँ पे जो नज़ारा है, काफ़ी अच्छा ही फील होता है। आप हमेशा बाल बच्चे परिवार के साथ में हमेशा आ सकते हो। आप इस चीज़ को एंजॉय करो, देखो, कभी समझो। और काफ़ी अच्छा चीज़ है कि यहाँ पे हर तरह के लोग आते हैं, कभी बच्चे लोग आते हैं, कभी स्टूडेंट लोग आते हैं, और हमारे बीच जैसे अभी आप देख ही सकते हो, हमारे बीच में अभी स्टूडेंट लोग हैं, जहाँ कहीं के भी हो। अब ये क्या है, हम लोग इनसे बात किए नहीं है, तो हम कंफर्म बता ही नहीं सकते कि स्टूडेंट कहाँ के हैं, लेकिन काफ़ी अच्छे हैं जो भी हैं। यहाँ पे जो घूमने लायक जो जगह, सबसे बेहतर और सबसे बेहतरीन जगह यही है। और आपको सामने हम दिखा सकते हैं एक बोट चलता हुआ, जो बोट जो चल रहा है, काफ़ी अच्छा बोट है, जिसको बच्चे लोग को घुमाने के लिए काफ़ी अच्छा माना जाता है। अरे बेटा, फोटो खिंचवा ले, फिर घूमता रहना। चलो। देखते हैं आगे का तौर पे, अभी आने वाला समय में अगर हो सके, अगर डेवलप हो जाए यहाँ पे, गवर्नमेंट अगर डेवलप करती है तो फिर से एक बार आएंगे और आपको कुछ नया दिखाएंगे। अरे इधर आओ भाई साहब। मैं आप सभी को, जितने भी हमारे व्यूअर्स सब्सक्राइबर जो हैं, सबको धन्यवाद करता हूँ। और हमारे स्टूडियो रूरल, स्टूडियो रूरल जो सब्सक्राइब करें और हमें सपोर्ट करें उस चीज़ के लिए, और काफ़ी आगे बढ़ाने की प्रयास करें, ताकि हम भी कुछ आगे बढ़ सकें। हमारे जो स्टूडियो रूरल्स है, तो इसके माध्यम से, और हमारे बीच में तो काफ़ी लोग हैं जो हम इस चीज़ के लिए प्रयास कर ही रहे हैं आप लोग के बीच में कि अच्छे अच्छा वीडियो पहुंचाएं, अच्छे जगह से वीडियो पहुंचाएं, ताकि आप लोगों को अच्छा लगे कि हाँ, इस जगह का व्यू है, तो कभी देखना पसंद करें। और जिस चीज़ को आप देखो, अच्छा ही चीज़ को दिखाएंगे, ऐसा कोई गलत नहीं है हमारे बीच में। जो प्राकृतिक धरोहर है। प्राकृतिक का जो धरोहर है, वही चीज़ को आपको दर्शाया जाएगा और आपको दिखाया जाएगा, जो आपको बहुत ही अच्छा लगेगा। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय झारखंड। जय छत्तीसगढ़, जय झारखंड, जय बिहार। तो जय जोहार संगवारी हो, हमर आपके बेला में अपन जो नज़ारा, अपन तेनू डैम के जो नज़ारा दिखिस हे, तो आप ला अगर आवाज़ जो प्रॉपर और क्लियर भले नहीं सुनात होही, खैर बहुत अच्छा बात है, लेकिन जो हम अभी साथ में हैं मुकेश भाई है और ड्राइवर में जो है पूरन भाई है, तो हम तीनों जो अभी एक बाइक में हैं, और जो पीछे जो बैकग्राउंड आप ला दिखाई देत होही, तो एक जो है, तो एक और तीन भाई है, जहाँ पे एमन भी आत हे, दिलीप भाई हे और प्रभाकर भाई हे, ओकर बाद एक भूषण भाई हे। तो एमन हे तीनों, एक ही बाइक में तीनों साथ में। और हमन जो हन एक बाइक में तीनों भाई हन। बहुत अच्छा लोकेशन है और यहीं चल, चल। रेणु डैम के साथ यहाँ पे नज़ारा जो है लेके आए हैं। सोचा दारू ठीक नहीं चला, कौन दारू का दारू पिए थे ना, सही नहीं चढ़ा हम लोग। तो यह बहुत ही अच्छा के यहाँ तेनुघाट में यहाँ पर पहुँचे हैं और थोड़ा सा विदेशी दारू दुकान में भी ठहरे हुए हैं और ले सकते हो। देख सकते हो। आधा तो तोला उसी में आओ ना यार। हम नहीं पीबो, हम आधा पी के रहिबो, और अगर आधा नहीं पीबो, तो हम यहाँ से नहीं हिलबो। तो मालिक बगल में। हम यहाँ से जान। आधा पिलाओ। तो देख सकते हो यहाँ पे हमारा दिलीप भैया और थोड़ा से लजाते शर्माते हुए। खैर, अपन स्टूडियो रूरल में अपन हंसी मजाक, हंसी ठिठोली अपन होते रहिथे। बाकी जो एंटरटेनमेंट है, ये तो हमेशा से बने हुए हैं। तो बाकी जो अपन वीडियो है, वहीं पे मिलते रही। ये जो हमार एक झन कका हे, ते हा सस्ता वाला दारू दे रहिस हे, जे हमला नशा नहीं चढ़ी। जो नहीं, बहुत अच्छा ही मिले रहिस हमला तो, फुल एंटरटेनमेंट और फुल है, नंबर 1 के दे रहिस हे हमर कका हा। तो मैं थोड़ा से जूम करके भी दिखा देता हूँ, इतना भी गजब के दिखिस हे, अच्छा भी है। तो ये हमर भाई है, अपन काबर मिलिस हे, अब तो पता नहीं, जगह स्टॉप कर दिस हे।